अशहदु अन्ना मुहम्मदन रसूलुल्लाह। बांग मेरी मदीने जमीर घरा निकलो फजर जो प्रेमा वित्तीय में एकनी माई वेठी आ पर को पियो आ हड़वन जे अगियां रखी आखिर माही लुड़का प्यान सुसका फरे रोए पई ऊंधाई मां अज पहिरी रात रब सां कचहरी करे दिल पर मोटियो आ पहिरी रात अञा कंहिंखे कोन ॿुधाई त आऊं को रब सां कचहरी करे मेराज करे मोटियो आहियां ऐं जन्नत घुमी आयो आहियां ऐं मलाइका ॾिसी आयो आहियां ऐं जन्नत में हूरूं गलमान ॾिसी आयो आहियां ऐं मलाइकनि सां मिली आयो आहियां ऐं नबियनि खे नमाज़ पढ़ाए आयो आहियां। कंहिंसां ॻाल्हि कान कयां अञा घरां साईं पहिरीं ॾींहुं सुबुह मां निकितो आहे राति में राज थी आहे घिटीअ में आयो पोड़ी वेठी रोए अखियुनि मां लुड़का पिया वहनि सुटका भरियो हड़ साम्हूं रखी आहे सुनो नबी मथां चिटी बांग मिली आहे चाची पोड़ी छो घरां ॿाहिरि घिटीअ में वेठी रोए अल्लाह ख़ैर करे निशाला छा थियो साईं मथां चिटी चवां तोखे छा थियो ईअं कंदे वेठो साईं मथां बीठो अमा तोखे छा थियो आहे जेॾीमहिल ॻाल्हि ॿुधई न हीअं जे नारे त अख उते ई बीह रही यो 14 जो चंद्र चंद्र में पिंगे में ना अम्मा जी अम्मा होना ही लोटे में लोडी थी त चंद्र वो गड लुटत चंद्र गड लुटे शाबान बचे यार सुला चंद्र छाला लुटंदो अची मूंखे कुटाई तो मुंहिंजो रांदी करो अजलोली ने आमना बिस्मिल्लाह चए आमना लोले दोरो लाल जो ला इलाहा दोरा दे पढ़ो ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा भाया जे कोनो बे भाया कलमो कोन पे वजे धराड़ा वाड़ी हथ में धराड़ा भिठी दे पिया त सामो वाणियो आयो धराड़ा के वाड़ी बोलन दे छोरा जान मुर्स तैयार लगा गया सुभान अल्लाह मानो जो खीर पीने वाला धराड़ा तैयार लगा गया वाणियो जो सामो आयो त हिनन के आई गिरत चवण लगा गाल बुध बढ़िया कलमो पढ़ सुभान अल्लाह ए कलमो पढ़ वाड़ी मिनी हथा में वाणी ठले हथा चवा वाणी या कलमो के पढ़ ए तने ता पढ़ाई ना कलमो पढ़ मुसलमान थी पढ़े तो न तो पढ़े वाणी मिनी सिजी ए नाले को मजा ना बचन मारे होगा पढ़ायो कलमो हां ऐसे जे के लखाना तो के कलमो अच्छे तो पढ़ाए चला ना मुखे को तो अच्छे न लखाने के ने गाला ना वाणी दादा सी जता वाण्या ते ना तई भाग भला जे अच्छा के अजे हां तो के थकदा के पढ़ाई अजे को पे जब यही लगो पियो अजलोली ने आमना बिस्मिल्लाह चए आमना लो दे दोरो लाल जो ला इलाहा इल्लल्लाह हिजाब छड़े कलमो पानी निशानी मुसलमान जी ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम
माई